न्यूट्रल बाय हिरा एंड राजब, साउथ एशिया का पहला AI पावर्ड पॉडकास्ट। वेलकम टू न्यूट्रल बाय हिरा एंड रजब, साउथ एशिया का पहला AI पॉडकास्ट। नो प्रोपेगेंडा, ओनली फैक्ट्स। प्लीज सब्सक्राइब करना मत भूलिए। आप लोग रोज देखते हो लेकिन बटन प्रेस करना भूल जाते हो। आपकी सपोर्ट बहुत इंपॉर्टेंट है। और अब चलते हैं न्यूज की तरफ। अब तक की सबसे बड़ी पेशरफ्त ये है कि इस वक्त ईरान पर फौजी कार्रवाई और अमेरिका की जानिब से हमले के बादल मुंडला रहे हैं। ईरान ने ये कह दिया है कि हम उसका बदला लेंगे और हम जंग की तैयारी कर रहे हैं। ट्रम्प की प्रेस सेक्रेटरी ने भी कह दिया है कि फौजी ऑप्शन को हमने अभी तक खत्म नहीं किया, यानी फौजी ऑपरेशन हो सकता है। इस सारे मामले में चाइना ने एक ऐसी तबाहकुन एंट्री दी है जिसने इस जंग के मंजरनामे को बदल कर रख दिया है। इस वक्त कहा जा रहा है कि एहतजाज की जो लहर थी, जिसके पुरतशद्दुद होने की तवक्को थी और सब कुछ मंसूबे के मुताबिक चलना था, फिर अमेरिका ने एक हमला करना था, उसमें चाइना ने किस तरह पूरा मंसूबा ही उलट पलट कर दिया। इस हवाले से कुछ इंतहाई अहम पेशरफ्तें हैं जो आपके सामने रखनी है। उसके साथ साथ चाइना ने सरकारी तौर पर भी ऐलान कर दिया है कि चाइना तमाम जरूरी हंगामी इकदाम करेगा। अमेरिका क्या करने जा रहा है, चाइना क्या कुछ कर चुका है कुछ। और ये बात जहन में रही है कि इससे पहले ईरान इसराइल की जो 12 रोजा जंग गुज़श्ता साल जून में हुई थी, उस जंग के दौरान ईरान की एक एयरलाइन है जिस पर अमेरिका ने पाबंदियां लगा रखी हैं और उस पर इल्जाम ये है कि वो मुसाफिरों की आड़ में गैर कानूनी तौर पर असला ईरान को सप्लाई करती है। इसी एयरलाइन ने जब ईरान की फजाई हुदूद बंद थीं, बीजिंग और शंघाई से 2 परवाजें भरी और ईरान आकर लैंड किए। उस वक्त भी कहा जा रहा था कि चाइना ने पिसे पर्दा ईरान की मदद की है। और इस जंग के बाद भी ईरान ने सबसे पहले जिस मुल्क की तरफ अपनी अस्करी सलाहियत बेहतर बनाने के लिए रुजू किया वो चाइना था। ये बात भी आपने जहन में रखनी है। अमेरिका की अल अदीद एयरबेस पर सरगर्मियां, अमेरिकी बहरिया के एक निगरानी वाले जहाज की ईरानी फजाई हुदूद में दाखिला। एक तरफ अमेरिका ने ईरान से तिजारत करने वाले मुमालिक पर टैरिफ लगाने का ऐलान कर दिया है। अमेरिकी सदर ने सोशल मीडिया पर जारी बयान में खबरदार किया कि ईरान के साथ तिजारत करने वाले मुमालिक पर 25% टैरिफ आयद किया जाएगा। अमेरिकी सदर ने कहा कि ये हुक्म हतमी है और इस इक़दाम का इतलाक फौरी तौर पर होगा। और वो तमाम मुमालिक जो ईरान के साथ कारोबार करेंगे उन्हें अमेरिका के साथ होने वाली हर किस्म की तिजारत पर 25% टैरिफ अदा करना होगा। रिपोर्ट्स के मुताबिक अमरीकी सदर का हालिया हुक्म ईरान में जारी मुजाहिरों के खिलाफ क्रैकडाउन के तनाज़र में सामने आया है। और इसी के साथ मैं आपको ये भी बता दूं कि कौन कौन से मुमालिक ईरान के साथ सबसे ज्यादा तिजारत करते हैं। ये बात जहन में रखिए क्योंकि इसमें पाकिस्तान भी है, चाइना बहुत बड़ा स्टेक होल्डर है और रूस भी है। पाकिस्तान की एंट्री यूं हुई कि पाकिस्तान के डिप्टी वजीर आज़म और वजीर खारजा ईरान के वजीर खारजा के साथ टेलीफोनिक गुफ्तगू हुई और दोनों जानिब से मुकालमे और राब्ते की अहमियत पर जोर दिया गया और मुसलसल राब्ते में रहने का ऐलान किया गया। अब एक तरफ मैं आपको बता दूं कि अमेरिका ने ईरान से तिजारत करने वाले ममालिक पर टैरिफ लगाने का ऐलान किया है, तो दूसरी तरफ चाइना बराह रास्त इस पूरे मामले में ईरान की हिमायत में सामने आ गया है। अमेरिका की जानिब से ईरान से तिजारत करने वाले ममालिक पर नई पाबंदियां आयद करने पर चाइना का रद्दअमल सामने आया है। वाशिंगटन में चीनी सफारत खाने के तर्जुमान ने बयान में कहा कि टैरिफ के बेतरतीबी नफाज के खिलाफ चाइना का मौक़िफ़ हमेशा से वाज़ेह और मुस्तकिल रहा है। चीनी सफारत खाने के तर्जुमान ने कहा कि टैरिफ या तिजारती जंगों में कोई फतह नहीं होती, दबाव या जबरदस्ती से मसाइल हल नहीं किए जा सकते। चाइना अपने जायज मुफादात के तहफ़्फ़ुज़ के लिए तमाम ज़रूरी इक़दाम करेगा। यानी चाइना कह रहा है कि हमारे जायज मुफादात हैं और हम उनका तहफ़्फ़ुज़ करेंगे। यही पैगाम चाइना ने वेनेजुएला में अमेरिका की मुदाखलत के बाद भी दिया था कि अमेरिका को ये समझ आ जाए कि वेनेजुएला में चाइना के भी मफादात हैं और चाइना उनका तहफ़्फ़ुज़ करेगा। अमेरिका ने वेनेजुएला के साथ जो किया वो चाइना का मसला नहीं, लेकिन अगर चाइना के मफादात की तरफ अमेरिका ने नजर रखी तो चाइना को फिर बराह रास्त मुदाखलत करना पड़ेगी। और याद रखिए, चाइना रूस नहीं है। चाइना की अस्करी ताकत, चाइना की मईशत, चाइना की कुव्वत रूस से 1000 गुना ज्यादा है और चाइना इस वक्त अस्करी ताकत में मगरिब से भी आगे निकल चुका है। लिहाजा चाइना के साथ उलझना इतना आसान नहीं होता, चाहे वो टैरिफ हों, पाबंदियां हों या कुछ भी। वाशिंगटन में चीनी सफारत खाने के तर्जुमान के मुताबिक चाइना किसी भी गैर कानूनी यक तरफा पाबंदियों और इख्तियार कार के नाजायज इस्तेमाल की सख्त मुखालफत करता है। यानी ट्रंप के इस बयान के खिलाफ चाइना खुलकर खड़ा हो गया है तो और चाइना ने उस पर अपनी वाज़ेह और दो टोक पॉलिसी सामने रख दी है। अब आते हैं असल बात की तरफ। ईरान के अंदर जो एहतजाज थे वो मईशत के हवाले से हो रहे थे, ईरानी करेंसी की कदर में कमी के हवाले से हो रहे थे, बल्कि अब तो ईरान की करेंसी यूरो के मुकाबले में तकरीबन 0 के बराबर हो गई है। यानी अब तबादला ही नहीं हो पा रहा। कोई
ایرانی جتنے بھی پیسے دے غیر یقینی صورتحال کی وجہ سے اسے اس کے بدلے یورو نہیں مل پا رہے. یہ اس وقت کی صورتحال ہے. لوگوں کے احتجاج کا مقصد یہ تھا کہ معاشی حالات بہتر ہوں, لیکن پھر ایران کا الزام ہے کہ ان احتجاج کرنے والوں میں مغربی طاقتوں نے اپنے کارندوں کے ذریعے شرپسند عناصر اور پور تشدد مظاہرین داخل کروائے اور مظاہرین کی طرف سے 109 سیکیورٹی اہلکار قتل کیے جا چکے ہیں. مساجد, ہسپتالوں اور مختلف جگہوں پر حملے اور آگ لگانے کے واقعات بھی ہوئے ہیں. اب اس سب میں رابطے کا معاملہ عموماً انٹرنیٹ سے جڑا ہوتا ہے. تو ایران نے اپنا انٹرنیٹ بند کیا. اس کے بعد جن لوگوں کے پاس اسٹار لنک کا انٹرنیٹ تھا, یاد رکھیے سیٹلائٹ انٹرنیٹ کو کوئی ملک مکمل طور پہ بند نہیں کر سکتا. یوکرین میں بھی جب انٹرنیٹ کی بندش ہوئی تو مسک کی کمپنی اسٹار لنک میدان میں آئی, اور اسٹار لنک کہیں بھی انٹرنیٹ رسائی دے سکتا ہے. تو کسی ملک کے پاس پہلے ایسی ٹیکنالوجی نہیں تھی, اسی لیے لگتا تھا کہ سب محفوظ ہیں. یاد رکھیں جس کے پاس اسٹار لنک والا سیٹلائٹ انٹرنیٹ ہے اس کا مطلب ہے کہ وہ کسی نہ کسی سے رابطے میں ہے. ایران نے کیا کیا؟ ایران نے اپنا انٹرنیٹ بند کر دیا. اس کے بعد صرف انہی لوگوں کا انٹرنیٹ چل رہا تھا اور وہ سیٹلائٹ کے ذریعے رابطے میں تھے جن کا بیرون ملک کہیں نہ کہیں رابطہ برقرار تھا. پھر اچانک ہم دیکھتے ہیں کہ ایران ان سیلز کے خلاف کریک ڈاؤن کرتا ہے اور ایرانی میڈیا ویڈیوز جاری کرتا ہے. کہیں 100 افراد گرفتار ہوتے ہیں اور کہیں 150 جو پور تشدد مظاہرین کی حمایت کر رہے ہوتے ہیں یا ان کے ساتھ کھڑے ہوتے ہیں. اس کے ساتھ میں آپ کو بتا دوں کہ اب ایران کے حوالے سے یہ کہا جا رہا ہے کہ یہ کریک ڈاؤن بھی ایران اسی لیے کر سکا کہ اس نے انٹرنیٹ بند کیا. اور پھر چائنا جس کی ٹیکنالوجی مغرب سے بہت آگے ہے, اس نے ایران کو ملٹری گریڈ جیمرز دیے جنہوں نے ایران کے اندر اسٹار لنک کی انٹرنیٹ رسائی کو بلاک کیا. مبینہ طور پر اسٹار لنک ایران میں مظاہرین کو مفت انٹرنیٹ دے رہا تھا, اور وہ انٹرنیٹ بند ہونے کے باوجود آپس میں بھی اور بیرونی دنیا سے بھی رابطے میں رہ کر کوارڈینیٹ کر رہے تھے. اب ایک تو یہ کہا جا رہا ہے کہ ایران نے چین کے ملٹری لیول جیمرز استعمال کر کے اسٹار لنک والے انٹرنیٹ کے پروگرام کو ناکام بنا دیا. لیکن اس سے بھی بڑی نیوز یہ ہے, اور دفاعی تجزیہ کاروں کا ماننا ہے کہ چائنا نے ایسی ٹیکنالوجی دی جس نے ان مقامات کی نشاندہی بھی کر دی جہاں جہاں اسٹار لنک کے سیٹلائٹ سگنلز آ رہے تھے. یعنی جس چیز کو وہ جام کر رہے ہیں, اس جامنگ کے ساتھ ان جگہوں کی شناخت بھی ہو گئی جہاں سے سگنلز آ رہے تھے, اور انہی جگہوں پر ایران نے چھاپے مارے, وہاں سے لوگوں کو پکڑا. اور اب ایران کہہ رہا ہے کہ ہم نے معلوم نہیں کتنے افغان شہری, کتنے بھارتی شہری اور کتنے غیر ملکی شہری گرفتار کیے ہیں. ایران کا کلیم ہے کہ یہ لوگ مظاہرین کے ساتھ رابطے میں تھے. لیکن اب بھی اگر ہم دیکھیں تو چائنا اس وقت کھل کر ایران کے ساتھ کھڑا نظر آ رہا ہے. روس کے ایران کے ساتھ پہلے ہی بہت سے دفاعی معاہدے موجود ہیں, اور اس سارے معاملے میں چائنا, روس اور شمالی کوریا وہ 3 ممالک ہیں جو کھل کر مغرب کو ٹف ٹائم دیتے ہیں. اور ایسا ٹف ٹائم کہ بغیر کسی جھجک کے کہا جا سکتا ہے کہ یہ مغرب کے لیے بڑا چیلنج ہے. یہ چند گھنٹوں کی وہ پیش رفتیں ہیں جن میں چائنا کھل کر سامنے آیا. ایک طرف امریکہ کی طرف سے ایران کے ساتھ تجارت کرنے والے ممالک پر ٹرف کی پابندیاں, اور چائنا نے کہا کہ ہم اسے مانتے بھی نہیں اور ہم تمام ضروری اور ہنگامی اقدامات کریں گے. دوسری طرف جیمرز والی خبر سے یہ سمجھ آتی ہے کہ کیا چائنا نے صرف جیمرز ہی دیے ہیں یا چائنا نے کچھ اور بھی ایران کو دیا ہے, جس کی وجہ سے ایران کی حکومت زیادہ پور اعتماد نظر آ رہی ہے کہ وہ اس بار کچھ بڑا کر سکتی ہے اور کوئی بڑا سرپرائز دے سکتی ہے. یہ بھی ایک ایسی بات ہے جس پر ہماری نظر رہے گی, اور ہم دیکھیں گے کہ معاملہ کس طرف جاتا ہے اور آگے کیا پیش رفت بنتی ہے. اپنا بہت خیال رکھیے. اللہ حافظ.